ककमं वा थ्वयातःम्ह सर्प छम्ह छ्वयाबिल। उदेन जुजु थः न्ह्याथाय् वंसां नं हथिकन्त बिना दुनावनी। व बिनाय् प्वाः छपाः दु। व हे प्वालय् जुजुं मसीक मागंनिंतिं सर्प छम्ह दुछ्वयाः स्वानं प्वाः तिना तयातल। निन्हु तक सर्प दुने तुं लानाच्वन। गुखुन्हु श्यामावतीथाय् जुजु वनीगु खः, उखुन्हु मागन्धी वनाः जुजुयात धाल, महाराज, थौं स्वयेगु प्रासादय् वनेत्यना। जुजुं धाल, मागन्धी, थौं जि श्यामावतीपिन्थाय् वनेत्यना। मागन्धिं धाल, महाराज, थौं अन बिज्याये मते, छाय्धाःसा थौं जि म्हनाच्वंगु बांमलाः, तसकं मभिंक म्हनाच्वन। उकिं थौं दरबारं पिहां वनेगु ठीक जुइ मखु। थौं छकः गनं वने मते। जुजुं धाल, मखु मागन्धी, थौं जि अन हे वनेगु। मागन्धिं धाल, महाराज, थौं छकः अन वनेगु खँ ल्हानादी मते धकाः स्वकः तक गनं नं जुजु मानय् मजू। अले मागन्धिं, महाराज, अथेसा जि नं वये धकाः धाल। अले जुजुं, म्वाः मागन्धी, छ वये मते, ल्याहां हुँ धालं नं, थौं म्हनाच्वंगु बांमलाः जि। मस्यू महाराज, थौं अन छु छु जुइ थें धाधां जुजु नापं तुं लिनावन। श्यामावतीं जुजु वयेवं बास वःगु नस्वाः वःगु स्वांमाः बियाः स्वागत यात। श्यामावतीं ब्यूगु स्वांमाः क्वखायाः सुरस भोजन यानाः बिना फुसय्पाखे तयाः लासाय् ग्वतु वन। मागन्धी छम्ह जक गबलें गन गबलें गन वनाच्वंम्ह थें च्वंक सनाः जुजुं लिपा ति जक जुजुथाय् वनाः बिनापाखे ल्हाः छ्वयाः बिनाय् प्वाः तिनातःगु स्वां लिकाल। स्वां जक लिकायेवं ग्वन्हु तक नये मखनाः तं पिकयाच्वंम्ह सर्प प्वालं सुत्त पिहां वयाः जुजु द्यनाच्वंथाय् लासाय् तःलय् गुतुमुतय् जूवन। थुकथं सर्प जक पिहां वयेवं मागन्धिं महाराज सर्प, सर्प धाधां ग्याःपः यानाः म्ह मू हाय्काः चिल्लाय् दंक हालाः जुजुयात ब्वःबिल। मूर्खम्ह जुजु, कांम्ह जुजु, न्ह्याकथं धाःसां तेरे मयाःम्ह, आः खन मखु ला सर्प? थौं अन वने मते, थौं जि म्हंगु बांमलाः, तसकं मभिंक म्हनाच्वन धकाः गुलि धया, गुलि हाला, ज्यूगु हे मखु, खँ न्यंगु हे मखु। हानं थुपिं स्व, गुलि त अलछिनपिं कालकर्णीत। जुजु म्वानाच्वंगुलिं थुमि यःयःथे सने मछिनाः दुःख जुल जुइका। उकिं जुजु स्यानाः सुखं च्वनेत स्वःगु मखा जुइ धकाः इमित नं लाक्क पाक्क ब्वःबिल। जुजुं नं सर्प खनेवं सी खनाः ग्यानाः हाला हल, अहो भय, अहो पाप, थुमिसं थथे याइ धइगु मतिइ हे दुगु मखु। तर थुमिसं नं थुकथं व्यवहार याये फु खनीसा गुलि त अत्याचार खः। थुमिगु पापया ज्या मागन्धिं जितः तःकःमछि हे धाःगु खः। तर जिं वइगु खँयात विश्वास मयासें च्वनाच्वना। थुमिसं न्हापालाक क्वथा प्वाः पतिं ह्वःखनातल। अबलय् जिं बियाहइम्ह खा नं लित बियाहल। आः थौं ला झन स्व, सय् नासनय् हे सर्प तयातःगु धकाः तमं चूर जुयाः मि थें तं पिकयाच्वन। श्यामावतीं पासापिं सकसितं सःताः उपदेश बिल, पासापिं, झीत शरण मेपिं सुं मदु। जुजु व महारानीया प्रति मैत्री भाव या, सुं नापं नं द्वेष तये मते। जुजुं तमं मिखां छुं मखंकाः सिंह धनुष कयाः विष दुगु बाण कयाः श्यामावतीयागु छाति ताके यानाः कय्कल। श्यामावतीयागु मैत्री भावनाया बलं व बाण गनं वःगु खः अन हे लिहां वनाः जुजुयागु छातिइ हे सुइला सुइला थें च्वंक च्वनाच्वन। थ्व घटना खनाः जुजु विस्मय चायाः धाल, जिं कय्कागु बाण सिल नाप ह्वखना वनी, शून्य आकाशय् कय्केगु थाय् हे मदु। तर थौं श्यामावतीयात कय्कागु बाण जिपाखे स्वया वयाच्वन। थ्व निर्जीव बाणं हे श्यामावतीयागु गुणयात म्हसीका कयाच्वन। तर जि मनुष्य जुयाः नं वइगु गुणयात म्हसीके मफु धकाः धनुष बँय् तयाः ल्हाः बिन्ति यानाः श्यामावतीयागु पालिक्वय् पुतुं च्वनाः थथे धाल, श्यामावती, थौं जितः सकल दिशा अन्धकार जुयाच्वन, तसकं अन्धकार जुयाच्वन। उकिं छ जिम्ह शरणदाता जु। श्यामावतीं धाल, साधु महाराज, छि जिगु शरणय् झासँ मधासें महाराज, जि गुम्हय्सिया शरणय् वनाच्वना, छि नं ओम तथागत सम्यक सम्बुद्धि शरणय् झासँ धकाः श्यामावतीं थथे धाल। महाराज, जिगु शरणय् वयेगु मखु। जि गुम्ह बुद्ध भगवानया शरणय् वनाच्वना, छि नं उम्ह लोकय् अनुत्तर सम्यक सम्बुद्धि शरणय् झासँ। वसपोलं हे छितः शरण काइम्ह जुइ। थुगु प्रकारं धालं नं जुजुया मन सन्तोष मजुयाः हानं धाल, श्यामावती, जिगु मन तसकं ग्यानाः भयभीत जुयाच्वंगु दु धकाः धासें हानं थथे धाल, श्यामावती, थन जितः गुगु भयं नं सारा दिशा अन्धकार थें जुयाच्वन, उकिं जि छंगु शरणय् वयाच्वना, छ जिम्ह शरणदाता जु। श्यामावतीं न्हापा थें तुं अस्वीकार यात। अले जुजुं गन छं धाल, जि अन हे शरण वने धकाः धयाः बुद्ध प्रमुखं भिक्षु संघपिन्त निमन्त्रणा यानाः महादान यात। दान धुंकाः श्यामावतीयात सःताः धाल, श्यामावती, छन्त जिं वरदान बी, छं छु इच्छा दु फ्वँ। श्यामावतीं धाल, महाराज, जितः लुँ, वहः, हिरा, मोती तथा धन सम्पत्ति आदि छुं नं माःगु मदु। यदि छिं जितः वरदान बीगु जूसा बुद्ध प्रमुखं न्हिथं 500 भिक्षुपिन्त भोजन दान बियाः उपदेश न्यने दइगु याना बियादिसँ। जुजु उदेनं भगवान बुद्धयात अभिवादन यानाः प्रार्थना यात, भन्ते, छलपोल व छलपोलया श्रावक संघपिं 500 भिक्षुपिन्त श्यामावतीं न्हिथं भोजन दान याइगु दु, कृपा तयाः स्वीकार याना बिज्याहुँ। भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यात, महाराज, बुद्धपिन्सं न्हिथं छथाय् जक भोजन स्वीकार याइ मखु, छाय्धाःसा आपालं जनतापिन्सं बुद्धया प्रतीक्षा यानाच्वनी। जुजुं धाल, भन्ते, अथे जूसा भिक्षु छम्हय्सित जूसां धया बिज्याहुँ, श्यामावतीथाय् 500 भिक्षुपिन्त न्हिथं भोजन दु। भगवान बुद्धं आनन्दयात सःताः व खँ धया बिज्यात। अनंलि आनन्द 500 भिक्षु महासंघपिं ब्वनाः न्हिथं राजकुलय् वनाः भोजन याः वनीगु जुल। श्यामावतीं न्हिथं आनन्द प्रमुखं 500 भिक्षु महासंघपिन्त भोजन दान बियाः उपदेश न्यनीगु जुयाच्वन। छन्हु आयुष्मान आनन्दयागु उपदेश न्यनाः श्यामावती प्रभावित जुयाः 500 तूगु चीवर 500 पुतुं दान बिल। थ्व दान ब्यूगु खबर सियाः स्वयं जुजु स्थविरथाय् वनाः न्यं वल। भन्ते, छलपोलयात श्यामावतीं छु 500 पु चीवर दान यात ला? आनन्दं धाल, खः महाराज। जुजुं धाल, भन्ते, अले छःपिन्सं व चीवर छु याना बिज्यायेगु ले? आनन्दं धाल, महाराज, जितः माःगु जितः तये, अले अप्वःगु चीवर, चीवर भ्वाथः जूपिन्त इनाबी। जुजुं धाल, भन्ते, इमिगु भ्वाथःगु चीवर छु यायेगु ले? आनन्दं धाल, महाराज, उकिया इमिसं लासा दय्की। जुजुं हानं न्यन, भन्ते, इमि दुगु भ्वाथःगु लासा छु याइ ले? आनन्दं धाल, महाराज, व भ्वाथःगु लासां तुति हुइगु ज्या काइ। जुजुं हानं धाल, भन्ते, अले इमिगु पुलांगु तुति हुइगु कापः छु याइ ले? आनन्दं हानं धाल, महाराज, व नचुक छ्यानाः चाय् मिलय् यानाः अंगलय् इला छ्वइ। थुगु प्रकारया खँ न्यनाः जुजु खुसि जुयाः धाल, भन्ते, छलपोलपिन्त बियागु छकूचा नं खेर वंगु खने मरु। थथे धयाः हानं प्रसन्न जुयाः थःम्हं नं 500 पु चीवर दान बिल। आनन्द भन्तेयात थुगु प्रकारं तःकःमछिया चीवर प्राप्त जूगु दु। 500 मू वंगु चीवर 1000 पु 1 लाख पटक प्राप्त जूगु दु। हानं 1000 1000 मू वंगु 1000 1000 पु 1000 पटक लाभ जूगु दु। लाख मू वंगु 1000 1000 पु 1000 गू पटक लाभ जूगु दु। छपु निपु प्यपु यानाः लाभ जूगु ला ल्याःचाः हे मरु। तथागत महापरिनिर्वाण जुसेंलि वसपोलं थःके दुगु चीवर फुक्कं ज्वनाः जम्बुद्वीपय् गन गन विहार दु, अन तक चाःहिलाः सकसितं इनाबिल। मागण्डी छम्हय्सि जक थःम्हं याक्व ज्या असफल जुयाः मनय् तसकं सुख मदय्काच्वन। छन्हु जुजु छुं दिनया निंतिं उद्यानपाखे चाःह्यू वन। व हे अवसर लाकाः ककाम्हय्सित सःताः धाल, का कका, याकनं झासँ। श्यामावतीपिनिगु महलय् वनाः कापः क्वथिं कापः पिकयाः चिकनय् थुनाः थांपतिं कापतं मुरय् यानाः मि तयाब्यु। धात्थें ककाम्हं नं म्ह्याय्चायागु खँ न्यनाः वनाः कापः क्वथिं कापः लिकाकां चिकनय् थुथुं थामय् हिनेगु सुरु यात। मागण्डीया ब्राह्मणं अथे याःगु खनाः श्यामावतीपिं वनाः न्यन। कका, छं आम छु यानागु? ब्राह्मणं धाल, मय्जुपिं, जुजुं थां बल्लाकेत कापं चिकनय् प्याकाः थामय् हिनाब्यु धकाः धयाहल। उकिं थथे यानाच्वना। राजदरबारय् ज्यू मज्यू, भिं मभिं स्वयेगु भार फुक्कं जितः बियातल। थथे धकाः धयाः अन दुपिं फुक्क मिसातय्त क्वथाय् दुने तयाः खापा तिनाः चुकू तयाः छसिकथं मि तयाः क्वहां वल। छेँ मि न्याः वःगु खनाः श्यामावतीं पासापिन्त उपदेश बिल, केहेँ मय्जुपिं, थ्व संसार चक्रय् चाःहिला च्वनाः थौं तकया भित्रय् थुगु प्रकारं मि ग्वःकः लाये धुन जुइ। थ्व खँ तथागतयात नं संख्या काये अःपुइ मखु जुइ। उकिं अप्रमादी जु, स्मृति बल्लाकि। श्यामावतीं थथे धयाच्वंच्वं मिया तेज बढय् जुयावल। उथाय् इमिसं वेदना परिग्रह धइगु कम्मठान भावना यात। उगु हे भावना यानागुलिं द्वितीय फल अर्थात् सकृदागामी लाःपिं जुल। गुलिं तृतीय फल अर्थात् अनागामी लाःपिं जुल। थुगु प्रकारं मार्गफल लानाः मृत्यु जुयावन। उखें थुखें चाःहिला जूपिं भिक्षुपिन्सं भोजन धुंकाः गन भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु खः, अन वनाः भगवान बुद्धयात नमस्कार यानाः छखे फ्यतुनाः खँ पित हल। भन्ते, राजा उदेन बगैंचाय् चाःह्यू वनाच्वन। थुखे श्यामावती व वइ 500 पासापिं फुक्कं मिं लानाः सिनावन। इमि छु गति जुल थें? भिक्षुपिं, इपिं फुक्कं आर्य श्रावकपिं खः। गुलिं सकृदागामी, गुलिं अनागामी फल लाये धुंकूपिं खः। इमिगु मरण निष्फल मजू धकाः आज्ञा जुयाः थथे धया बिज्यात। हे भिक्षुपिं, लोकजनपिं मोहलं त्वपुकाच्वनी। अले उकी हे मज्जनं तयाच्वनी। क्लेशं चिकाच्वंम्ह मूर्ख न्ह्याबलें अविद्या अन्धकारय् लानाः थःत थःम्हं नित्य भाःपाच्वनी। तर ज्ञानवानपिन्सं अनित्ययात खंकाः शोक सन्तापं मुक्त जुयाच्वनी। भिक्षुपिं, संसार चक्रय् चाःहिलाच्वनीपिं सत्त्वपिं न्ह्याबलें अप्रमादी जक नं जुइ फइ मखु। प्रसादय् लानाः ततःधंगु पाप कर्म नं याःवनी। उकिं संसार चक्र चाःहिलाच्वने मात्रले सत्त्वपिं दुःख सुखय् लाना हे च्वनी। उखे जुजुं महल मिं नयाः श्यामावती प्रमुख 500 मिसात नं मिं लात धइगु खबर न्यनेवं ब्वाँय् वल। तर जुजु थ्यंबलय् इपिं फुक्कं मिं लानाः सी धुंकूगु जुयाच्वन। जुजुं तुरुन्त मिं स्याके बियाः मन्त्रीगणपिं मुंकाः छथाय् फ्यतुनाः श्यामावतीपिनिगु गुण लुमंकाः अफसोस यानाः बिचाः यात। थ्व याःम्ह सु जुइ? मागण्डी बिना मेपिन्सं सुनानं थथे याये छाली मखु। थ्व ज्या निश्चय नं मागण्डीयागु हे जुइ धकाः मतिइ तयाः आः छु यत्न याःसा खः धाय्केगु? तप्यंक छं थथे यानागु खः ला धकाः धाःसा वं खः धकाः गबलें धाइ मखु। उकिं छगू यत्न उपाय लुइकाः मन्त्रीतपाखे स्वयाः थथे धाल, मन्त्रीपिं, छिमिसं थ्व खँ स्यू ला? जितः न्हापा न्हिथं धइथें मनय् चिन्ता व पीडा दु। चित्तय् शान्ति गबलें मदु, छाय्धाःसा श्यामावतीपिन्सं गबलय् लाइ मस्यू, छकः न छकः थ्व जिगु जीवन फुकीतिनि धइगु शंकां मनय् न्ह्याबलें भय वयाच्वनीगु। आः थौं व भय, चिन्ता तथा पीडा फुक्कं हे मन्त। आः मनया याउँसे च्वन, आः सुखं च्वने दत। थ्व ज्या याःम्ह सु जुइ? आपालं जिके स्नेह व माया दुम्हय्सिनं मखा थ्व ज्या यात जुइ। जुजुं थथे धयाच्वंबलय् मागण्डी अन हे दु। अले वं न्ववाना हल, महाराज, थज्याःगु ज्या मेपिं सुनां याये छाली। जिं थःम्हं हे ककाइत धयाः थ्व ज्या याके बिया। जुजुं धाल, मागण्डी, जितः छं सिबय् मेपिं सुनां प्रेम याइ? जि छ खनाः तसकं खुसि जुल। उकिं जिं छन्त व छं थःथितिपिन्त यक्व सिरपाः बी, छं इपिं सकसितं सःति। मागण्डीं नं लय्तायाः थःथितिपिं सकसितं नं खबर छ्वत, जुजु झीपिं खनाः तसकं खुसि जुयाच्वंगु दु, सिरपाः कायेत सकलें याकनं ब्वाँय् वा। ब्राह्मणत मागण्डीया खँ न्यनाः थः खःपिं नं, थः मखुपिं नं, थः नानां सिरपाः कायेगु लोभं दरबारय् ब्वाँय् वल। जुजुं मागण्डीयात थः नाला वक्वसित ज्वजं राजपटांगिरि नाभिस्थान तक गालय् स्वथनाः सु तयाः मि च्याकाबिल। मागण्डीयात जक वइगु हे म्हय् गन गन ला खाःगु दु, अन अन च्वंगु ला ध्यानाः चिकनय् पुकाः वइत तुं नकल। श्रद्धेय भिक्षु विवेकानन्द भन्तें नं च्वया बिज्याःगु श्यामावती बाखं थनसं पूवंक क्वचाल। साधु, साधु, साधु।